जय जोहार संगवारी हो, ये हरे खेकसी। बहुत इंतजार के बाद ये साग ह खाए ला मिलथे। साल में कुछ ही महीना बस ये बाजार में आथे, थोड़ा महंगा भी रथे एकर औषधि गुण की वजह से। ये ह एक जंगली सब्जी हरे, करेला के ही एक प्रकार हे, बस ये ह कड़वा नहीं रहे अउ एमे बीजा के मात्रा ज्यादा रथे। अउ एला आज मैं ह चना दाल के साथ बनात हव, जेकर बर काट के पहिली रगड़ के दो तीन पानी धो ले हव, थोड़ा ये ह गंदा रथे। फिर कढ़ाई में तेल डाले हव, जीरा के फोरन डाल के लहसुन, हरा मिर्ची डाले हव, फिर खेकसी ला डाल दे हव। खेकसी डाले के बाद पहिली तेज आंच में थोड़ा से भुने के बाद आंच ला धीरे कर दे हव, काबर कि जल्दी से जरे ला धर लेथे। ओकर बाद भीगे हुए चना दाल डाल दे हव, जेला कम से कम 4 से 5 घंटा बर भिगो दे रहे हव। थोड़ा से सूखा मेथी डाल के, हल्दी, मिर्ची, धनिया पाउडर ला पानी डाल के घोल के एमे डाल दे हव, ताकि मसाला अच्छा से भुन जाए। फिर टमाटर में नमक डाल के साग से तोप दे हव अउ थोड़ा से पानी डाले हव, काबर कि खेकसी ह लसलसा बने, ऐसे ये सूखा रथे। फिर एमे धनिया पत्ती डाले हव जब टमाटर गल गे त, अउ ये हमर खेकसी के साग भी चुर के तैयार।